लमहर अंजुरी पसरिहा कवना बबुआ, लमहर पापाजी के नाव जी। लमहर अंजुरी पसरिहा कवना दुल्हा, लमहर बाकुल खानदान जी। छोट बड़ बड़ छोट जनि देख समाधि हो, आंगन हवे दिलदार जी। आंगन के मालिक हवे कवना पापा, तिलक मांगस 9 लाख जी। आंगन के मालिक हवे कवना चाचा, तिलक मांगस 9 लाख जी। आंगन के मालिक